नमस्कार संगवारी हो, मोर पीछे तरफ जो दिखत हे, का ओकर तुमन नाम बता सकथो? एला छत्तीसगढ़ी में का कथे? जी हाँ दोस्तों, ये वही चीज हरे जेला तुमन सोचत हावो, और ये काम आथे मछली पकड़े के। हमर केंवट भाई मन ह जब गरी खेले बर जाय रथे या नदिया में जब जाय रथे, तो एकरे माध्यम से मन मछली पकड़थे। और एला जहाँ तक मैं जानथों, चोरिया कथे। आप मन भी जानत हो चोरिया ला। एमे जब मछली ह फंस जाथे, तो एकाएक ओकर निकलना जो है मुश्किल हो जाथे। और जहाँ तक जानथों दोस्तों, मोर ये चैनल में नवा नवा छत्तीसगढ़ी रचना मैं लेकर के आथों। तो जब आज मैं नदिया में ये चीज ला देखे हूँ, तो अपन आप ला मैं रोक नहीं पाऊँ एक रचना याद करे से। ये जो रचना है आदरणीय श्री नंद कुमार साहू जी के हरे। कोन ठोनकत हाबे गरी के चारा, कोन ठोनकत हाबे गरी के चारा, अउ उबुक चुबुक फोही बेचारा। कोन ठोनकत हाबे गरी के चारा, अउ उबुक चुबुक फोही बेचारा। हमन फोही होगेन ना, हमन फोही होगेन ना, चुहके आमा के फोकला हमन गोही होगेन ना। हमन फोही होगेन ना, चुहके आमा के फोकला हमन गोही होगेन ना। जी हाँ दोस्तों, ये जो दिख रहा है, हम सभी को एक संकेत करता है, इशारा करता है, शिक्षा देता है उस मोह माया के प्रति, जिसके बारे में आदरणीय नंद कुमार साहू जी ने कहा भी है, माया के तरिया मा अड़बड़ चिखला हे, माया के तरिया मा अड़बड़ चिखला हे, कतक दिन ले छबड़ाए रहिबे। कामधेनु के तीर मा रहिके गदही बर नजर लगाए रहिबे। मोती मिलने वाला नहीं है मोह माया के घुरवा मा, और लाख जतन कर ठहरे नहीं, जैसे पानी चुरवा मा, जैसे पानी चुरवा मा। एमे अच्छा चीज देख देख करके मछली जितना पास में आथे, ओकर जो काल हाबे, वो उतना ही नजदीक आवत जथे। और साथ ही साथ एकर से संदर्भित एक रचना और याद आत मोला, ओकरेच, ए मन भौंरा तै भूल के कमल फूल म झन जाबे, ए मन भौंरा तै भूल के कमल फूल म झन जाबे, राख लिही बिलमा के तोला, फिर के ते नइ आबे। ए मन भौंरा तै भूल के कमल फूल म झन जाबे, राख लिही बिलमा के तोला, फिर के ते नइ आबे। सुंदर दिया ला देखे पतंगा, चारों मुड़ा फिर जाए, जानबूझ के बरत आगी मा, कूद पड़े मर जाए। अरे ढिमरा बैरी खेले गरी, कांटा में आटा लगाए। अरे ढिमरा बैरी खेले गरी, कांटा में आटा लगाए, और लालच के मारे मुंह में डारे, मन मछरी फंस जाए, मन मछरी फंस जाए। तरी में गरी अउ ऊपर में चारा, अरे तरी में गरी अउ ऊपर में चारा, फंस के मर गे मछली बेचारा, फंस के मर गे मछली बेचारा। तो ये सारा चीज संगवारी हो, प्रकृति में जितना भी चीज हे, हमला कुछ न कुछ शिक्षा जरूर देथे। आज मैं जब ये नदिया में आ रहे हूँ घूमे बर, आज छुट्टी के दिन, चलो मन करिस थोड़ा देर घूम के आ जाए। जब ये चीज ला देखे हूँ तो अपन आप ला मैं नहीं रोक पाऊँ और ये चीज ला आप सभी के बीच में दिखावत हूँ। मैं आपसे विदा लूँ, इससे पहले आपके भी एक परीक्षा है, मैं आपको पूछना चाहूँगा कि बताइए, छत्तीसगढ़ी में उत्ता धुर्रा का मतलब क्या होता है? अगर आप छत्तीसगढ़िया हैं तो बिल्कुल आपको मालूम होगा। आप बताइए कि छत्तीसगढ़ी में उत्ता धुर्रा का मतलब क्या होता है? उत्ता धुर्रा। जी हाँ दोस्तों, आप कमेंट करके ज़रूर बताइएगा। मुझे आपके जो जवाब है, आपका जो उत्तर है, उसका इंतज़ार रहेगा। धन्यवाद दोस्तों, बने रहिए मेरे इस चैनल के साथ। मैं आप सभी का होस्ट और दोस्त कपिल साहू।